लकेश, ए लकेश। हाँ कुमार। काय करत हस? ये सरई पुनत हंव काय? सुन ना, एक अर्जेंट बात हवय। रुक त भाई, काम मन हवय। एकदम अर्जेंट हवय, चल। काय होइस? सुन, सुन ना। हाँ कुमार। तोला एक ठक जरूरी बात बताए के रहा यार लकेश। काय बात हे? मैं नहीं, 2 दिन होइस एक ठक सपना देखत हंव भाई। काय सपना? हमर घर के बखड़ी में नहीं, काय तो बुग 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 बरथे। अरे दिया होही जने यार। दिया नो हे भाई, मैं रात के उठ के देखे हंव। हाँ। काय तो सही में बरते रहा हे। ऐसे? हाँ यार। फिर? फिर ना मैं एक झन सिरहा ला बलाएंव पुछाए ला। हाँ। तहन सिरहा बइठिस। हाँ। तब फिर बताइस, हाँ। हमर घर के बखड़ी में नहीं, हाँ। एक ठक हंडा हवय बने। काय कही? हंडा। हंडा? हंडा। ओला खोदबो? हव का, तीन ठक हवय बने। तीन ठन? हाँ, दू ठक पैक भरिस हे, एक ठक आधा हवय बने। लेकिन सुन ना। हाँ। दोनों झन आधा आधा बांटबो लेकिन। खोदे ला लागबे तब तो। रापा लेके आथंव खोदे बर। सुन ना, हाँ? 5 फीट गहरा में हवय कहि के सिरहा हा बताइस, ओतिक खंदे ला सकबे, मैं तो नहीं सकूँ, मोर कनिहा हा किड़किस हे। 5 फीट? हाँ। कहीं जेसीबी लानतेन का? जेसीबी लाने ला पैसा तो कहाँ ले करबो, मोर कर तो पैसा घलो नहीं। मोर कर घलो नहीं हे। ए तो सोना के चैन ला गिरवी धरतेन ते पड़तिस। मोर दादा के देलो आज। अरे हांडा मिलही तहन असन के 100 ठक ले लेबे। बात तो सही बोलत हस। हाँ। एला मैं बेच के आथंव कुमार। हाँ। हैं? हाँ। ते जेसीबी वाला बुला के रखे। हाँ। हैं? हाँ, ठीक हे। ए कुमार, निकले में आधा आधा बांटबो। हाँ का? हैं? हाँ का? मैं सब उधारी बाड़ी चुकते हंव का तो? हाँ का? ये 5 फीट तो होइस का? होइस तो, लेकिन कसन में नहीं दिखाई ते। ये दे, कसन। वो दे काय कुमार? पखना। पखना हे? हाँ का? तैं हा सपना, खोद तो। तैं हा सपना देखे हस काय? हाँ, विंच देखे रहा हूँ। बुग बुग बरा यही करा। ऐसे? हाँ, लेकिन कसन में नहीं निकलाय ते। कसन करबो कुमार, मैं तो घर में काय कहूँ, सोना के चैन ला बेच देंव तोर गड्ढा बर। अउ खोदाबो? पैसा घलो तो उरकिस। अब गड्ढा ला मैं पटवाए दूँ, तैं जा। मैं रापा में पाटहूँ, जेसीबी में पाटे में ज्यादा पैसा लागही। ठीक हे। मोर सोना के चैन ला कुमार, गला के चैन ला बेचे उहाँ कहाँ हांडा, कहाँ भाई करन? ये दे काय कुमार ह बुलाय रहिस फोन करके, गड्ढा खोदवा डाले हंव बोल के। गड्ढा ला खोद डाले हंव कहिके, हांडा ला निकाले बर? हांडा ला होही त। एक हफ्ता ले रोत रहे गड्ढा खोदवाए बर, पैसा नहीं आय कहि कहि के। पता नहीं कोन ला ठगिस ते। काय बर? सेप्टिक टैंक बर। सेप्टिक टैंक बर? मोर गला के चैन ला बेचवा के अपन सेप्टिक टैंक खोदवाइस हे। अरे कुमार, तोला तो मैं नहीं छोड़ंव। हैं? तैं मर यार करन, तैं जा लकेश, ले गड्ढा पटवा दे। गड्ढा ला पाटही कि सेप्टिक टैंक बनाही हे? हैं? मोर गला के चैन ला बेच के तैं हर, हैं? हांडा हवय, हांडा हवय कहिके मोर पुरखौती के चैन ला बेचवाय तैं। तैं गला भी कभी जोर से लागी नहीं।